बलरामपुर जिला के सेरेंगदांग उप स्वास्थ्य केंद्र के अंतर्गत एक प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में ग्रामीण स्वास्थ्य अधिकारी डहार ले अपन दोस्त यार मन संग अस्पताल में ही मुर्गा दारू के पार्टी के वीडियो वायरल होए के बाद बड़े अधिकारी मन तत्काल एखर जांच के बात करत हें। 3 दिन पहले ये घटना होए रहिस हे, जबकि ग्रामीण स्वास्थ्य अधिकारी ह जहां मरीज मन ला भर्ती करे जाथे, उनकर वार्ड के कमरे में ही बैठ के मुर्गा दारू के पार्टी करत रहिस हे। एमे अपन दोस्त यार मन ला भी साथ में बुलाए रहिस हे। एखर वीडियो सोशल मीडिया में वायरल होए के बाद लगातार स्वास्थ्य केंद्र के व्यवस्था के ऊपर सवाल खड़े करे जात हे। ये संबंध में जिला चिकित्सा अधिकारी ला भी जानकारी दे गिस, तो उनकर कहना है कि जैसे ही मामला में दोषी व्यक्ति के बारे में पर्याप्त सबूत मिल जाही, तो कार्रवाई करे जाही। ये संबंध में जिला के मुख्य चिकित्सा अधिकारी डॉक्टर बसंत सिंह के कहना है कि फिलहाल कलेक्टर ला बात के जानकारी दे दे गे हे और उनकर आदेश के अनुसार आगे कदम उठाए जाही। पिछले दिनों उसके अंतर्गत सेरेंगदाग सब हेल्थ सेंटर में ये मीडिया के माध्यम से खबर प्रकाशित हुई थी कि इस संस्था में वहाँ के कर्मचारी द्वारा पार्टी, मुर्गा पार्टी वगैरह अरेंज करके कार्य किया जा रहा था, जिसके तहत हमने अपने स्तर पे भी वहाँ जांच टीम बैठाई और साथ में एसडीएम सर के द्वारा भी वहाँ पे जांच की गई है, जिसके प्रतिवेदन के आधार पे इसमें कार्रवाई सुनिश्चित की जा रही है। इसमें देख के जिसमें किस टाइप की घटना घटित हुई है, उस आधार से अपन कार्रवाई सुनिश्चित कर रहे हैं। स्वाभाविक है, तो गलत ही लगता है ये तो। लेकिन स्थानीय लोगन मन के कहना है कि जौन ग्रामीण स्वास्थ्य अधिकारी हे, प्रभाव बड़े अधिकारी मन के बीच में अतेक हे, शायद जांच के नाम में सिर्फ खानापूर्ति करे के ही आशंका ज्यादा बताए जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।